चाहता नहीं कि अपनी माटी की ढेबरी के कुछ कविता जो एक तौर से विस्मृत हो गल बनी हम हूँ, विस्मृत ऐसे हो गल बनी कि जो 85 में लिखल गई होखे 2021 में अगर उसका पाठ कल जा स्वाभाविक बा कि विस्मृत हो ही जाई। लगातार 35-36 साल हो गए एक कविता के लिखल है। माटी की ढेबरी में हमारी छपर है बड़की ईया शीर्षक से कविता देखी, बड़की ईया। तो ये बड़की ईया की कविता सीधे सीधे हम पढ़ के सुना जाए। एगो बहुत भूमिका हम नहीं बनाइले कौन कविता में, लेकिन हल्का फुल्का एगो भूमिका इतना बता दी कि एक जने बड़की ईया के नाम से ही बड़ी प्रसिद्ध रही। अपनी टोला मोहल्ला में गांव के लोग बड़की ईया सब लोग कहे। उनके मुख्य काम रहे लोग के हथफेर पाँच दिहल, पैसा रुपया दिहल, कुछ सूद ब्याज पर चलावे पैसा वैसा, बस यही जैसे प्रसंग जुड़ल बा। एक जनी औरत के कुछ पैसा देहली, 2-1 महीना के बाद गईली मांगे, आपन मजबूरी उनसे सुनौलस। बस ये कविता के यह मेन मकसद बा। सुनल जा कि मत खिसियाई बड़की ईया, यो लाइन है देखी पोज पाज इतना बना ले टाइट, एक लाइन बोली तो भाग गई लाइट। अभी जो मत खिसियाई बड़की ईया कहते तो लाइन भाग गई, बिजली भाग गई। अब फिर आके बाहर बनावे पड़ता है यह वीडियो। बिजली के हम बहुत बढ़िया कविता कहल यूट्यूब पर आप सर्च करके देख ले कि रहे लू आवे लू चुक दे, हाल चाल होला ना भागे लू भूक दे। बिजली की बड़ी अच्छी कविता बटे। बहरहाल बड़की ईया कविता कहते हैं, फिर से सुनल जा जरी से कि मत खिसियाई बड़की ईया, कुछ दिन और सुगताई खोजे के काम चलाई। आ समय के पलड़ा भारी होला, दुखिए पर महामारी होला, कर्जा बहुते ढेर भइल बा, कई रुपया हाथ फेर भइल बा। जहिए पैसा आवक पाए राउर हाथों हाथ चुकाई, आ सूद सवाई जोरल बिया, मत खिसियाई बड़की ईया। कॉलेज के या जी आधा गांव के लोग के कर्जा ले बनी। अरौरी पहले केहू के हम अब देव नहीं, पहले सबसे पहले राउर चुकाए। तो कहली कि इतना लोग तो के कर्जा दे कैसे, नाम गिनौलस। कॉलेज की सोहन सुकोट सरल सुबास, रामजीत रामलाल श्रीनिवास, भोज भिखारी सौरू सोभी, छांगुर छोटकन महंगू धोबी, पूजा पलटन गोरख सेठ, रोज रोज घुरियावे मेठ, आ दौरत बाणे पारस काका, बंद भइल बा आका बाका, आ टोकत बा बंसी के धिया, मत खिसियाई बड़की ईया। कि राधा रामा राम नरेश, राधा रामा राम नरेश, गोपी गणपति गया गणेश, मंगरू मल्लिक घुरहू भाई, साँझ सबेरे करे कड़ाई, बाजी लाल बिहारी बिरछा, मूरत महतो बाणे तिरछा। बाजी लाल बिहारी बिरछा, मूरत महतो बाणे तिरछा, काली चरण शत्रुधर पाणे, कितने लोग भीतरियो बाणे। काली चरण शत्रुधर पाणे कितने लोग अबे भीतरियो बाणे। आ खपरी में तलफत बा जिया, मत खिसियाई बड़की ईया। कि परुके पनिवट बाटे बाकी, परुके असो के नाही परुके पनिवट बाटे बाकी, खोरेली उपधाइन काकी, पाठक बाबा हरदम फौके, कोनो आदि अलम ना लौके, जब से बाबू गईले बहरा, साह महाजन देले पहरा, आ जहिया थोड़को पैसा आई सगरी लोग घर घुरियाई, आ धावत आवे ननकू मिया, टोला पर के सकतवा खुर्द के धावत आवे ननकू मिया, मत खिसियाई बड़की ईया। कॉलेज के मेहरारू लोग में जब हाथ फेर हमले बनी ओकर बतावे लागल बेचारी। कॉलेज की गर्जन ब गरियावत बाड़ी, डोमा ब उकसावत बाड़ी, अलगू ब अवतौले बाड़ी, ठगई ब ठनकौले बाड़ी, सूरज ब समझा के मांगे, हरचन ब हहरा के मांगे। आ देखी ना ई देह के दासा, देखी ना ई देह के दासा, आँखी से निकलता लासा, आ पलटू के बापोर के बिया, मत खिसियाई बड़की ईया, मत खिसियाई बड़की ईया। एक बार आपसे आग्रह निवेदन बा कि इतना मुश्किल इतना मुसीबत के बावजूद कुछ वीडियो कुछ बात आप तक हम पहुँचावे का प्रयास करते नहीं, तो आपो के कुछ कार्य बनेला का हम कहले बनी मुक्तक में, कुछ कम दें बाकी दम दें, आ मत गोली दी मत बम दें, आ नाता निभावल चाहे तो कुछ रोवो दी कुछ हम दें। हमारी ओर से प्रयास होता, अगर सचमुच प्रयास सार्थक अगर लगे आपके कि हम आपके होठे पर मुस्कान चाहता नहीं, आपके परिवार के प्रसन्नता चाहते नहीं, तो निश्चित तौर से भाषा प्रेमी ऑफिशियल के सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाएं, मित्रों में शेयर करें, अपनी प्रतिक्रिया से अपनी टिप्पणी से हमको अवगत कराएं। बहुत बहुत धन्यवाद।